अस्सलाम वालेकुम दोस्तों, अवां ॾिसी रहिया आहियो धरती जो आवाज़ ऐं प्रोग्राम दर्दमंदनि जो देश सां आउं आहियां मज़हर हिकिड़ो। दोस्तों, अॼु असां पंहिंजे प्रोग्राम लाइ जंहिं मौज़ूअ जी चूंड कई आहे उहो आहे बेरोज़गारी। बेरोज़गारी हूअं त समूरे मुल्क जो मसइलो आहे, पर घणे अरसे खां सिंध अंदरि उन जी सूरत हाल तमामु बदतर थींदी पई वञे। अॼु सिंध जा हज़ारे बेरोज़गार नौजवान हथनि में डिग्रियूं खयो नौकरियुनि लाइ दर दर भटकंदा पिया वरतनि, पर उन्हनि लाइ नौकरियूं कोन्हनि। उन्हनि लाइ सरकारी नौकरियुनि जा दर त बंदि आहिनि, पर सरकार उन्हनि खे सनतुनि में एडजस्ट करण लाइ बि संजीदा नज़र न पई अचे। केॾे न अफ़सोस जी ॻाल्हि आहे त हिन वक़्तु मुल्क में तेल ऐं गैस जा जेके 96 वॾा ज़ख़ीरा दरियाफ़्त कया विया आहिनि, उन्हनि मां 69 वॾा ज़ख़ीरा सिंध में मौजूदु आहिनि। उन जे बावजूदि सिंध जे उन्हनि ज़ख़ीरनि में सिंध जा फ़क़ति 20% जॾहिं त बाक़ी सूबनि जा 80% माण्हू कमु करे रहिया आहिनि। हिन वक़्तु मुल्क में वधंदड़ महांगाई ऐं गुरबत सबबु बेरोज़गारी जी बाहि ग़रीबनि जे झूपड़ियुनि खे तमामु घणो मुतासिर करे रही आहे, पर असांजा हुक्मरान शायदि इन ॻाल्हि खां नावाक़िफ़ आहिनि, या शायदि उन्हनि वटि उहे हसास दिलियूं ई कोन्हनि जेके ग़रीब अवाम जो दर्द महसूसु करे सघनि। जेकॾहिं हुजनि हा त अॼु असांजा पढ़ियल लिखियल नौजवान ख़ुदकुशीअ जो रस्तो इख़्तियार न कनि हा। को बि नौजवान बेरोज़गारी सबबु पंहिंजो ज़हनी तवाज़ुन न विञाए हा। सिंध में बेरोज़गारी जी सूरत हाल मुतलिक़ अचो त ॾिसूं असांजी हीअ डॉक्यूमेंट्री रिपोर्ट। माज़ीअ ते नज़र विझण सां मालूम थींदो त हेल ताईं सिंध में मुख़्तलिफ़ हुकूमतुनि पारां बेरोज़गारनि खे रोज़गार फ़राहम करण जूं केतिरियूं ई स्कीमूं मुतारिफ़ करायूं पई वयूं आहिनि। मैरिट ते सख़्तीअ सां अमल करण जूं दावाऊं पिणु थींदियूं रहियूं आहिनि। नौकरियुनि तां पाबंदियूं हटाए नौजवाननि खे संदन बहितर मुस्तक़बिल जा ख़्वाब ॾेखारिया पिया विया आहिनि, पर सवाल इहो आहे त छा हुकूमत मुस्तहिक नौजवाननि खे रोज़गार ॾेई बि सघी आहे? छा रिश्वत ऐं सिफ़ारिश जो वजूद हिन मुआशिरे मां ख़तम थी सघियो आहे? जे न त पोइ उहो चई सघिजे थो त रोज़गार पॉलिसियूं ऐं स्कीमूं मिड़ई हिकु टिकसाद आहिनि। हिकु हुकूमत पंहिंजो सियासी कदकाठ वधाइण लाइ मनपसंद माण्हुनि खे मुलाज़मतूं ॾिए थी त ॿी हुकूमत में उहे नौकरियुनि मां फ़ारिग कया वञनि था। ईअं कुए ऐं ॿिलीअ वारो खेल हलंदो रहे थो। हिकु मुहतात अंदाज़े मूजिबि सिंध जो हर बेरोज़गार नौजवान नौकरीअ जे हासिलात लाइ साल में तक़रीबन 150 जायुनि ते क़िस्मत आज़माई करे थो। उहो ॼाणंदे बि त नौकरी फ़क़ति सिंध जे शहरी आबादियुनि ते क़ाबिज़ लसानी तंज़ीम जे कारकुननि ऐं बहिराड़ीअ वारनि इलाइक़नि में वरी कुझु सिफ़ारिशुनि खे ई मिलंदी। अंदर जे इत्मिनान लाइ हू मुख़्तलिफ़ खातनि में थाबा खाईंदो वरिते थो। असांजो मुल्क आहे जिते नौकरी जी हर दरख़्वास्त ते नौजवाननि खे कागज़नि जी फोटोकॉपीअ समेत तस्वीरुनि ऐं टपाल ख़र्च जे मद में संदन वालदेन जे पघर जे कमाईअ मां 100 रुपया ख़र्च करणा पवंदा आहिनि, पर पतो तॾहिं पवंदो आहे जॾहिं उन्हनि नौजवाननि जे अरमाननि खे बेदर्दी सां कुचलियो वेंदो आहे। संदन तालीमी क़ाबिलियत वारा कागज़ रदीअ में विकिया वेंदा आहिनि ऐं कुझु अरसे बाद संदन सर्टिफिकेटनि ते पकोड़ा रखी खाधा वेंदा आहिनि।
उन खां वधीक नौजवाननि सां कड़ी मज़ाक थी सघे थी जो गर्मीअ तोड़े सर्दीअ में सॼो ॾींहुं टेस्टूं ऐं इंटरव्यू ॾियण ऐं तवील इंतज़ार करण खां पोइ बि शाम जो हर दफ़े खेनि मायूस थी घर मोटणो पवे थो। उहो सभु ॾिसी अॼु जो नौजवान पंहिंजे अंदर में टोड़ फोड़ जो शिकार थींदो रहे थो। हू अंदर ई अंदर में पाण खे ड्राहींदो ऐं ठाहींदो रहे थो। जंहिं मुल्क जी हुकूमत पंहिंजे अवाम खे को रिलीफ ॾियण बजाए खेनि ॾिठे ॾींहुं गैस, बिजली, पेट्रोल ऐं डीज़ल जे क़ीमतुनि ऐं टैक्सुनि में इज़ाफ़े जा तोहफ़ा ॾेई मुआशी बदहाली तरफ़ धिकींदी रहे, जिते इंसान खां वधीक संदसि कपिड़नि खे फज़ीलत हासिल हुजे, जिते अहलियत खां वधीक दौलत जी अहमियत हुजे, जिते शराफ़त खां वधीक सिफ़ारिश जो क़दुरु हुजे, जिते गुरबत ऐं बेरोज़गारी जो मांगरमछ हमेशह वात खोलियो बीठो हुजे, जिते माण्हू बुनियादी सहूलियतुनि खां महरूम हुजनि, उते इंसान ज़िंदगी जहिड़ी नेमत खे बि ठुकराए छॾे थो। सिंध में तइलीमी एमरजेंसीअ खे नज़र में रखंदे IBA तरफ़ां साल 2018 जे मार्च महीने में तालीम खाते में भर्तियुनि जो इश्तिहार जारी थियो हो, जंहिंमें JESTs जूं 6000 जायूं ॾिनियूं वयूं हुयूं ऐं ECT जूं 1190 जायुनि जो इश्तिहार ॾिनो वियो हो। अक्टूबर ऐं नवंबर महीने में सिंध जे मुख़्तलिफ़ डिवीज़न में मरहलेवार टेस्ट वरिती वई हुई। पूरी सिंध मां 37,000 नौजवान उम्मीदवारनि भाग आज़मायो हो, जंहिंमां 60% पासिंग मार्क्स पॉलिसीअ में मैंडेटरी हुई। 60% ते JEST उम्मीदवार सिर्फ़ 1962 पास थिया हुआ ऐं ECT में सिर्फ़ 287 उम्मीदवार कामयाब बणे सघिया हुआ। 60% ते पासिंग उम्मीदवारनि जो रेशो घटि हुजण जे करे वज़ीर तालीम सरदार अली शाह साहब CM सिंध खे पासिंग मार्क्स रेशो घटाइण लाइ समरी मोकिली हुई, जेका सिंध कैबिनेट मां CM सिंध मंज़ूर कई हुई। 50% पासिंग मार्क्स ते पूरी सिंध मां टोटल 6,969 JESTs उम्मीदवार पास थिया हुआ। इश्तिहार में 6000 जायूं हुयूं ऐं तक़रीबन 1300 उम्मीदवार ECT में पास थियूं हुयूं। इश्तिहार में 1190 जायूं हुयूं। 60% पासिंग रेशो ते 2000 उम्मीदवार पास थिया ऐं उन्हनि मां सिर्फ़ 1400 खजनि पिया। पर जॾहिं पासिंग रेशो घटायो वियो, 50% ते 6,900 टोटल उम्मीदवार पास थियनि पिया ऐं उन्हनि सिर्फ़ 3300 उम्मीदवारनि खे ऑफर ऐं ज्वाइनिंग ॾिनी पई वञे, जॾहिं त बक़ाया 3688 रहिजनि पिया। अॻूणे मिनिस्टर सैयद सरदार शाह साहब पब्लिकली ऐलान कयो हो त जेके बि उम्मीदवार रहिजी विया आहिनि उन्हनि खे करंट वेकेंट सीटुनि ते एडजस्ट करे अपॉइंट कयो वेंदो। पर मिनिस्टर जे वाइदे जे बावजूद रहिजी वियल उम्मीदवारनि जे लाइ को अमली कमु अॼु ताईं नाहे थी सघियो। जीअं त उम्मीदवार ऑफर ऑर्डर हासिल करण लाइ रोडनि ते एहतिजाज करण ते मजबूर बणियल आहिनि। महांगाई ऐं गुरबत जे मारियल मिस्कीन ऐं क़ाबिल हज़ारे नौजवान ऐं केतिरियूं ई नियाणियूं दरबदर आहिनि। मौजूदा सूरत हाल में तालका पॉलिसीअ सबबि IBA सखर पारां वरतल टेस्ट पास उम्मीदवारनि मां JEST 3312 उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर मिली रहिया आहिनि, जॾहिं त 2686 उम्मीदवार तालका पॉलिसी सबबि रहिजनि था। अहिड़ी रीति ECT 1190 पास उम्मीदवारनि मां पिणु तालकी पॉलिसी सबबि 800 उम्मीदवारनि खे ऑर्डर मिली रहिया आहिनि, बाक़ी 390 उम्मीदवार रहिजनि पिया। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त रहियल समूरनि पास उम्मीदवारनि खे ऑर्डर जारी कया वञनि त जीअं सिंध जे तइलीमी इदारनि में उस्तादनि जी शदीद खोट ख़तमु थिए ऐं नौजवान पिणु रोज़गार सां लॻी सघनि। जी दोस्तो, अॼु जो प्रोग्राम मां ॾिठो, उमेद तव्हांखे पसंदि आयो हूंदो। आख़िर में वरी बि इहा गुज़ारिश त असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन पिणु ज़रूरु दॿाईंदा त जीअं असांजा नवां वीडियोज़ अव्हां ताईं पहुचनि। हक़ मौजूद, सिंध मौजूद।